मातृगणास्मरः मोक्षावतारः सर्वे सप्तरेपा पुष्यन्दरः ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो यतरणः अंगेतयिता कलिशां समासदः अत्र तिष्ठतो गायत्री तथा स्कन्दो गणितं च वासुदेवाय नमः आत्मपूजा मण्डपस्थलद्रव्याणि च गायत्री वदनं भूत्वा चेदिसेम अनुवाहयामि आवाहं समर्पयामि मूर्याल्कोश नक्षत्रदिनः वसुदिनमातरङ्गापयनाचनः सिद्धिविनायकस्वामिये नमः पूजा गृहीतानां श्रीमः सिद्धिविनायकस्वामिये नमः सर्दारगणस्वामिये नमः कुङ्कुम समर्पयामि गणाय नमः पुष्पमालिकान्तं आभरणान्तं पुष्पं समर्पयामि सिद्धिविनायकस्वामिये नमः संतानगणस्वामिये नमः नानाविध परमे पत्र पुष्प हरिद्राज कुंकुम अक्षतान् पुष्पान् पूजयामि एवं पूज्यस्तरन् अलगा एकदन्ताय नमः गर्भं पूजयामि वं विघ्नराजाय नमः जानं पूजयामि वं अघवाहनाय नमः वरं पूजयामि वं हिरम्भाय नमः कंठं पूजयामि वं कामरूपिण्ये नमः नाभिं पूजयामि वं लंबोदराय नमः वदनं पूजयामि वं गणेश्वराय नमः वं गणेशाय नमः वृदं पूजयामि वं स्थूलकण्ठाय नमः कण्ठं पूजयामि वं स्कन्दगिरिजाय नमः स्कन्दं पूजयामि वं पाशहस्ताय नमः हस्तं पूजयामि वं गजगतकाय नमः भक्तं पूजयामि वं विघ्नान्तरे नमः नेत्रं पूजयामि वं स्वरूपकर्णाय नमः कर्णं पूजयामि वं बालचन्द्राय नमः ललाटं पूजयामि वं सर्वेश्वराय नमः शिरं पूजयामि श्रीमहासिद्धिविनायकस्वामिये नमः शरणगान् पूजयामि वं सुमुखाय नमः माध्यपत्रं पूजयामि वं गणाधिपाय नमः भूतेपत्रं पूजयामि वं उमापुत्राय नमः बिल्वापत्रं पूजयामि वं गजाननाय नमः दुर्वेगं पूजयामि वं अरसूये नमः दत्तात्रपत्रं पूजयामि वं लंबोदराय नमः बद्रीपत्रं पूजयामि वं गुहगजे नमः अपावृकपत्रं पूजयामि वं गजकनकाय नमः तुलसीपत्रं पूजयामि वं बेनदन्ताय नमः विष्णुकान्तपत्रं पूजयामि वं अटन्ये नमः दामीपत्रं पूजयामि वं सरेश्वाय नमः देवदारपत्रं पूजयामि वं बालचन्द्राय नमः मरुभक्तपत्रं पूजयामि भक्ते नमः सेवीपत्रं पूजयामि वं विनायकाय नमः अश्वत्थामपत्रं पूजयामि वं सुरसेविताय नमः अर्जुनपत्रं पूजयामि वं कपिलाय नमः अर्घपत्रं पूजयामि वं कुमाराय नमः वं सृष्टिकर्ताय नमः वं देवलकार्चिताय नमः वं शिवाय नमः शक्तिसंयुजाय नमः लंबोदराय नमः सौरभकर्णाय नमः हरिहरगर्भवे नमः वं उत्तमयाय नमः वं कालाय नमः वं प्रजां गाविजां सौभाग्यलोचनाय नमः वासंकुशाय नमः चन्द्राय नमः गुणदिताय नमः निरञ्जनाय नमः आकर्मशाय नमः सैमसिद्धाय नमः वं वेदकरपुराय नमः वं वरदाय नमः सहस्राय नमः कृतज्ञाय नमः द्विजप्रियाय नमः वेदवताय नमः गतियाय नमः सक्रियाय नमः इक्षुपार्याय नमः श्रीविद्याय नमः आजाय नमः श्रीवत्साय नमः सुचिराय नमः कुलात्रिताय जटिलाय नमः कलिकल्मषनाशाय नमः चन्द्रगुणामलाय नमः कान्तिमताय नमः पापहर्याय नमः समाहिताय नमः श्रीताय नमः सौम्याय नमः भक्तचन्द्राय नमः शान्ताय नमः कैमुखाय नमः सच्चिदानन्दाय नमः नामयाय नमः दान्ताय नमः ब्राह्मण्याय नमः देवपुरुषाय नमः श्रीभद्राय नमः श्रीकण्ठाय नमः विभुजाय नमः रामास्वामिये नमः नानाविध परिमे पत्र पुष्पाणि ध्राज कुङ्कुम पुष्पाक्षतान् पूजयामि तो सिद्धिविनायकस्वामिये नमः असाद नारकल गुणोपलटोपमहार गुणोपयामि ऐशालजयमुजने स्वामिये नमः ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलान् सुसाक्षान् समर्पयामि कर्पूरनीराजनं समर्पयामि ध्यान जगह पట్టుకుని ఒక నిమిషం కాలం కాలంలో సన్న పేరుతో తమలా మహాదేవ శంభో శంకర ఈశ్వర భక్తాను గోవిందా శరణు గణేశ శరణ